نمستے જય જુનેલાલ માવષાખા سنجے رسوئي મે તા સાહદત કર રહી આયા અજે સીઠા રેંગ બસ સિંગન 1% તેજા લડુ કોઈ ભી દણવાર હોજે દેરન કે દણ મોકલનો હોજે આટેયા લડુ ઘર મે જરૂર ઠાય કરેસા મોકલી નાય દણ મે ઇન વિડિયો મે તા કે મા એર્યુ ટિપ્સ બદાઈનમ કે તા આસانی સા ઘર મે આટેયા લડુ ઠાય સકનવા તા ઠાય સુતા કયો આટેયા લડુ એકરતે માર તેલ ખયા વડી ऐं सभु माप असां हिन कटोरे सां कंदासीं सा हे मां हिते ॿ कटोरा गिह जा खया आहिनि माप जे हिसाब सां असां ॾिसूं त हे टोटल अठ सौ ग्राम गिहु आहे गिहु जीअं थोरो गरम थींदो पोइ असां विझंदासीं अटो इहो अटो मां जेको खयों आहे टोटल हिते चारि सौ ग्राम खयों आहे जेतिरो अटो हुन डबल गिहु हुअं खपे थोरो हे अटो, जे अटो, अटो जेको आहे थोरो थुल्हो ई रहंदो आहे जेको अटो असां फुलकनि लाइ यूस कंदा आहियूं उहो हिकदमि सन्हो हूंदो आहे पर लडू जी मेल असा रहा तो हल्को जो को अटो है थु तो उन्हें खाने की टेस्ट सुटी हुई है ए दंदन के लगन कानको एकदम सन्ो अटो हों पीसल उन लडू जो थोड़ा दंदन में अटकंदा ये गाल ध्यान दियन आने के असने मीडियम गैस से भुजण वेण है जी असूदा तो इनके घुमाई सुी तरह भुनी वह तीन असने इन भुझण है ऐं ईअं असांखे मेश करणो आहे चङी तरह सां चमिचे जी मदद सां जीअं गोरियूं जेकी आहिनि उहे भॼजंदियूं वञनि जेकॾहिं गोरियूं तयार थी वेंदियूं त अटो विच मां कचो थी वेंदो ऐं ईअं असांखे पंद्रहनि खां वीह मिंट लॻंदा हिन खे भुञण में हीउ ॾिसो हीअं चङी तरह घुमाईंदे रहणो आहे ऐं हाणे अटो हितां ॾिसंदव हल्को कलर फिरी वियो आहे गैस असांखे हिते स्लो रखणी आहे हाणे स्लो गैस ते असां हिन खे भुञींदासीं इतने असागे वीह का पंवी मिन्ट थी वह ये ऐसो हे सुी तरह बदजी वह अट्टो पासा छे बीठो है असे गैस स्लो ही रखनी है ध्यान दियण आ गैस के फट रखे घुमांदा रह प मटन ला अ स्लो गैस ते ये माँ जी अटे जहाँ लड्डू टाइं इतने खण जो इस्तेमाल है, है लडन में पर जेकॾहिं तव्हांखे खोण जो इस्तेमालु करणो आहे त खोण खे बि पहिरियों थोरो गिहु में भुञी करे पोइ तव्हां हिन स्टेज ते खोण खे ऐड कजो त हुन सां वधीक सुठा ताक़त वारा लॾूं इहे ठहंदा खोण जेका आहे असांजे हॾनि लाइ ॾाढी सुठी आहे गैस असां स्लो ई रखंदासीं ऐं हाणे असां हिन में ड्राईफ्रूट मिक्स कंदासीं हिते मां कुझु बादामियूं खयूं आहिनि जिन खे मां हीअं सन्हो कटियो आहे ऐं ॿ चमचा मां हिते विझी रही आहियां खाॼनि जा बि जिन खे हुननि खे बि मां इअं सन्हो कटे रखियो आहे तव्हां पंहिंजे हिसाब सां चाहियो त ॿियो बि हिन में ड्राइफ्रुट मिक्स ना जे को ट्राय के को पसंद जो था है ना पसंद जो करे सघो जीअं किशमिश आहिनि अखरोटा आहिनि जेको तव्हांखे वधीक ड्राइफ्रुट पसंदि हुजे उहो तव्हां हिन में पंहिंजे पसंदि जो ऐड कयो ऐं हिकु दफ़ो सुठी तरह हिन खे असां मिलाए छॾींदासीं हाणे हीअ ॾिसो हाणे हिते थोरो अञा बि अटे जो कलर जेको आहे अञा ब्राउन हलको थी वियो आहे गैस असांखे स्लो ई रखणी आहे हिकु दफ़ो इअं सुठी तरह घुमाए छॾींदासीं जेका मां तव्हांखे माप ॿुधाई आहे हुन माप जे अनुसार तव्हां इहे लॾूं ठाहिजो बिल्कुलु सुठी तरह सां माप ते ठहंदा इहे लॾूं गैस असां हाणे बंदि कंदासीं ऐं हिकिड़ो सुठी तरह पासनि खां चङी तरह घुमाए छॾे करे हिन खे असां हिकु वॾे कोट में लाइ छॾींदासीं हिते मां हिन में लाइ रखियो आहे जेकॾहिं हुन गरम तेई में ई रखंदासीं त जेको आहे कलर वधीक अटे जो फिरंदो वेंदो हेठां हिनखे थोरो असां हाणे थधो थियणु ॾींदासीं पोइ असां हिन में खंडु कंदासीं फ्रेंड्स मां तव्हांखे हिकु रिक्वेस्ट करणु चाहींदमि तव्हां मूंखे ज़रूरु ॿुधायो तव्हां ॿी रेसिपी कहिड़ी त ॾिसणु चाहियां मुंहिंजी वी वीडियोस में त मां उहा रेसिपी ज़रूरु ठाहींदसि मूंखे इहो कमेंट करे ज़रूरु ॿुधाइजो थैंक्यू सीका कटोरो मां गिह जो खयों हुयो कर उहो मां ॾेढु कटोरो हिते खंडु जो कयो आहे ऐं खंडु सां गॾु मां हिते छहनि खां सत नंढा फोटा जेके आहिनि उन्हनि जो छिलको कढी करे उन गॾु पीसियो आहे खंडु सां त जीअं बिज आहिनि उहे बि उहो में न ईंदा पर ख़ुशबू ॾाढी सुठी ईंदी अटो असांजो हाणे हिते अधु खां वधीक थधो थी वियो आहे हिकदमि बि थधो न करिणो आहे ऐं खंडु विझी करे असांखे सुठी तरह मिक्स करिणो आहे गरम में असांखे खंडु जो जेको पाउडर आहे उहो मिक्स न करिणो आहे न त जेको आहे उहो पाणी छॾींदो ऐं हाणे असां हिन खे थधे थियण खां पोइ था विझूं पिया त सुठी तरह सां इहा खंडु जेका आहे मिक्स थी वेंदी हिन में तव्हां हाणे नोटिस कंदा आहियो की खंडु बि अलॻि अलॻि प्रकारनि जी काई वधीक मिठी हूंदी आहे काई घटि पंहिंजे हिसाब सां थोरो चखे करे ॾिसजो जेकॾहिं खंडु तव्हां हिकु वॻे त विझणी आहे त अञा थोरी एड करे था सघो हे ॾिसो हिते खंडु मिलाइण खां पोइ असांजो लॾनि जे लाइ आटो बिल्कुलु हिते तयारु थी वियो आहे वा हाणे हाणे असां हिते हिकिड़ो ड्राइ फ्रूट बि खयों आहे जिन सां असां गार्निशिंग कंदासीं हिते मां सिर्फ़ु काजू खयां आहिनि या बारीक कटे करे जेकॾहिं तव्हां चाहियो त हिते बादामियूं बि मिक्स था करे सघो या किशमिश बि पंहिंजे हिसाब सां तव्हां खे जेतिरी साइज़ खपे लॾुनि जी उहा तव्हां हिते अटो खणो ऐं सुठी तरह सां बॉल्स तयारु कयो ऐं हुनखां पोइ हिन में असां काजू जेके बाड़ी कटेर कया आहिनि हुन में असां हिन रोल कंदासीं हिकदमि सुठी तरह सां इअं प्रेस कंदासीं जीअं लॾुनि ते जेके खाॼा सुठी तरह सां चिपकी वञनि ही ॾिसो इहे मां मिडियम साइज़ जा बॉल्स तयार कया आहिनि ऐं हे गिहु जो जीअं थोरो थदो थींदो तीअं हे हिकदमि सुठी तरह सां सेट थी वेंदा लॾूं अड़ी तरह अस मीडियम साइज जो बॉल्स तैयार कर ड्राई फ्रूट में गाने करे, करे, जी में मिले कोट करें ल्डू जिन एकदम तैयार कर खासकर सर्दीन के मौसम में ये लड्डू खाओ ए खीरों कप पीछे तो सजो दी फुर्ती महसूस थोड़ा ए सुखी ताकत इंदी है शरीर में अड़ी तरह सा मजेदार लड्डू तरह में टाया कमेंट कर जरूर बुधा जो ते लगा पसंद अचे तो प्लीज शेयर कर लाइक बटन दबायो सब्सक्राइब कर मुझे चैनल के आइकन दबाया जो न्यू वीडियोज़ तक मिला रहन वरी मिली नई रेसिपी टेस्ट तीन बाय